धन द्रव्य जर कधी कमातानी मनक्या जारो छ, पण लार ओरो काई रेरो छ? काई रेरो छ? काहीच कोनी। कारण की नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। नायकेन मालम रे। हा। महाराज, हाव। ओर स्वतःर मोत केतानी चले गो रे। वा रे वा। आणि जर स्वतःर मोत जर कधी केनाको, हाव। आणि ओस टाइमेन जाऊ शकच। वा। पजा भी भाग्य समजणं लागे कोनी। वा रे वा। भगवान श्री कृष्ण परमात्मा, हा। जना ओर अंतिम काळ धाई आवगो, तो ओ वेळे पर, हाव। सेन बलाल दो। वा रे वा। कारण की, हा। अगले जन्मेरो वालीव, वा रे वा। कोई धीवर बनतानी बाण मार दिनो। हा। पगेन बाण लागो, हाव। तो समज लिदो की आपणो अंतिम चरण ढाई आवगो। वा रे वा। करतानी सेन ओरे आप गणगोत भाई बंदेन सेन बलाल दो। हाव। म जारो छु। वा रे वा। काई कच? म जारो छु। वा रे वा। महाराज, हाव। तो सेर आंखीर माई आसू आगे, सेज रोय लागे। वा रे। सारेने कच जारो छु म्हणजे काई शब्द सहज छ काई? कोनी। नायक हानू केतानी चले गो। हाव। महाराज, हाव। आजेरे काळेर माई तुम आपण ये विचार करो। अरे काई नांदी लागो तो भला डोकरा डोकरा चालो करतानी कचन आजी वर्ष दी वर्ष टकेशिवाय रेवाळो छेनी, पण वात करनाको वशी। हाव। वात करनाको वशी क्यों वसो चले गो। चले गो। पछे असो, हा। अरे माहिती ये दी वात घडगी उंदुरे। वा। उंदुरे परिवारे माहिती। काय? करतानी बाबा, हाव। मन व्हॉट्सअप पेपर वो छोड मेले ते, हा। थोडीशेक म वाचो, पण मन काही वेळ मळो कोनी। कोनी। वेळ का मळो कोनी? का? की कार्यक्रम ई रोजेर चालरो छ। वा रे। रोजेर कार्यक्रमे मुळे मन टायमिंगच मळरो कोनी छ। कोनी, कोनी। आज आतो तो सवार कत, परमेदन कत तो परमेदन कत। महाराज, हा। अब खूप शिणाई छ आम, हा। पण एक भाग्य छ। वा, वा। छ की कोनी? हो। आणि अशी ठिकाण कार्यक्रम जर कधी के, अरुण महाराज, या तसे लोक जो छ नी, पूर्ण धार्मिक लोक छ। पूर्ण धार्मिक लोक छ। आणि ओनुरे मुळे आणि ये गामेर माई कीर्तनकार बाबा बी छ, गोरमाटीरो आपण। समोरच बेटे रे छ। ओनूर घणो मोठो डर लागत छ। वा रे वा, कारण शब्द संभाळन बोलणं लागत छ नी। हा। छ की कोनी? काय कोनी होळी। तो ओरे करता केवी छ। ओरे करता केर छ। काय? कारण की धन द्रव्य, हा। येन जंग कसर लागतानी, हा। ये पृथ्वी पर नाश्य हेच। हेवाळो छ। वा, वा। काई सोबतेर माई आयेनी। हा। पण आप देखो आजेरे जमानेर माई हमारे, हा? हा। तिच्यावर पण शिकी छ, खूप हुशार छ। वा, वा। हा? हा। बेटी बोडीने बी खूप हुशार छ, वही शिकी छ। हा, वा। घरे माहिती। हा। पण जुने लोक, वो काई कच की संसार अशी एक चीज छ, येन पूर्ण करिये तरच रेरो। वा रे वा। आप तम विचार करो, हा। संसार किती पूर्ण हेवच? कोनी। किती हेवच काई? कोनी, कोनी। जना, हा। डोकरा कच, हाव। बेटा, हा। तम काई एंडे चाळा कररे छो, वा। संसार हमनेन करणो। वा। हम पूरो करिया जनाज रिया। वा, वा। अब घरे माई शिकी छोरी, हा। बोडी, ऊ विचार किदी, ऊ काई कच? काय? बापू, हाव। संसार केतीच कोनी पूरो ह्यो। वा वा, तरी ससरो मानेनी, म संसार पूरो करीव। पूरो करीव। वा। पछ बोडी उदाहरण दिनी। काय उदाहरण दिनी? ससराजी धुळिया जाएगो, ससराजी धुळिया जाएगो। ससराजी पतोळो लाएगो, ससराजी पतोळो लाएगो। ए भाई। पण यादो दिला वगाडो दे, ससराजी बहुआ बिगाडो दे, ससराजी बहुआ बिगाडो दे। उदाहरण। हो। देखो संसार, हा। ई संसार अखंड छ, येर कनाई खंडन हेव कोनी। कोनी हेव। ये बोडीन कळगो, पण हा। केन कोनी कळो? ससरेन कोनी कळो। पछ वो विचार कर। काय? आप बोडीर वय जर कधी देखे तो गडीभर पकड 25 वर्ष। वा रे वा। आणि ससरेर वय जर कधी देखे तो 70 ते 75 वर्ष। वा वा। तरी बी कच संसार पूरो करीव। आणि बोडी कच हे सकेनी, वा। पण केन आग कळो? वो बोडी बाई। बोडीन कळो। तरी ससरो मानो। कोनी। तो काई कच पच बोडी बाई वन उदाहरण। काई संकेत? ससराजी तम मार ताप धुळ्यान जाव कला। हा। अन वतेती मार करता पटोळो ल्याव। आगले जमानेर माई पटोळेर फेटिया, मसरूर फेटिया वेती ती। अन हमारे काळेर माई आप जको पैठणी साडी निकळी छ, वा, वा, वा। बाईनेन पैठणी साडी पेरच। हा। पेरच न बाई? हा वा। छ कोनी? तो म वेपर एक विचार करा। काय? कारण बोडी बाईन, हो, मानीज नी डोकरा। वा, वा। म संसार पूरो करियू जनाज। करियू। पण बोडी दुसरो उदाहरण दिनी। काय? ससराजी परवा जाएंगे, ससराजी परवा जाएंगे। ए ससराजी कमडी लाएंगे, ससराजी कमडी लाएंगे। पण यादो तुंडो बगाडो तो ससराजी बहुआ बिगाडो जी, ससराजी बहुआ बिगाडो जी। ससराजी परवा जाएंगे, ससराजी परवा जाएंगे। ओ ससराजी कमडी लाएंगे, ससराजी कमडी लाएंगे। बारे, बारे। पण यादो तुंडो बगाडो दे, ससराजी बहुआ बिगाडो दी, ससराजी बहुआ बिगाडो दी। ससराजी आप ताम पारोळान जाव अन मार करता कला एक पांबडी लाव। पांबडी लाव। ससरो केला को बेटा, अब जाऊ, अब लाऊ। लाऊ। जसो गेव डोकरा दोपरे गाडीन घेर आव। हाव। ई ल बेटा। हाव। देना को। पांबडी। अब हो टाइमेर माई। हा। अब ये होले रे दन आवगे सणे सुतेरे। हा। करतानी, हा, बोडी बाई ओन ट्राय करन देखी। वा, वा, वडन। म्हणजे वडन देखी। तोर आदो चुंडो उघडो। उघडो रे, उघडो। जना बजू बोडी बाई कच ससराजी, हाव, तम पांबडी लाय पण मार आदो चुंडो कलागो उघडो रे। वा, वा। पण संसार केती ढको? कोनी। संसार केती ढकेन रे कामो? छेनी, छेनी। ढके काई? कोनी। संसार कतराई करतो। वा, वा। एक दन संसार उघडेर। उघडो रे वा। हानू कधीच कोनी हेवाळो। तिसरो उदाहरण। बोडी बाई दिनी। बोडी बाई दिनी। ससराजी 40 गाम जाएंगो, ससराजी 40 गाम जाएंगो। ओ ससराजी असलो लाएंगो, ससराजी असलो लाएंगो। पण यादो गळो वगाडो दे, ससराजी बहुआ बिगाडो दे, ससराजी बहुआ बिगाडो दे। अरे भाई। ससराजी 40 गाम जाएंगो, ससराजी 40 गाम जाएंगो। ए भाई। वा ससराजी असलो लाएंगो, ससराजी असलो लाएंगो। अरे, अरे। ससराजी 40 गाम जाव। हो। अन मार करता हसलो लाव। वा। डोकरा लेताणी आव। हो। पण आदो गळो उघडो रे। हेव काई संसार केती पुरो? कोनी, कोनी। हर वस्तू। हाव। जे पृथ्वी परच, म्हणजे जे दकावच ई नाशिवंत छ। वा, वा। दकावच जे नाशिवंत। पण तार स्वतःर शरीर देख। वा। ई टिकाऊ छ काई? कोनी, कोनी। कोनी। हा। आकाश, पृथ्वी, वायू, तेज, पाणी। वा, वा। एर माई तीन गुण। हो। रजगुण, तमगुण, सत्वगुण। वा। पाच अन तीन आठ। अशी अष्टधा प्रकृती। हा। ए भिया।